ज्वजलपा स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व खः टाइम टु टक ज्याझ्वः। हरेक शुक्रबार पतिकं जिपिं थ्व हे इलय् वयाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वलय् जिमिसं सामाजिक, राजनीतिक, आर्थिक लगायत थीथी समसामयिक विषयवस्तु नापनापं नेवाःतय्सं फय् मालाच्वंगु समस्यात व उगु समस्यायात गुकथं ज्यंके फइ ले धइगु बारे थीथी व्यक्तित्व सःताः थन जिमिसं खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। थौं जिमिसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु विषयवस्तु धइगु किपू नगरपालिकायात केन्द्रित यानाः खः। किपू नगरपालिकां लिपांगु अवस्थाय् गुकथं ज्याखँत यानाच्वंगु दु, किपू नगरपालिकां जनतातय्त गुकथं सेवा प्रवाह यानाच्वंगु दु, स्थानीय सरकार धायेवं स्थानीय जनतातय् लिसे प्रत्यक्ष सम्बन्ध दुगु सरकार खः। उकिं किपू नगरपालिकां गुकथं भूमिका म्हिताच्वंगु दु ले धइगु बारे खँल्हाबल्हा यायेगु निंतिं जिमिसं थौं किपू नगरपालिकाया उपप्रमुख शुभलक्ष्मी शाक्यजुयात पाहांकथं ब्वनातयागु जुल। झासँ वय्कःयात ज्याझ्वःपाखें लसकुस याये। उपप्रमुखजु, टाइम टु टक ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। धन्यवाद। किपू नगरपालिकाया उपप्रमुख जुयादी थौंकन्हय् लिपांगु अवस्थाय् किपू नगरपालिकाया ज्याखँत गुकथं न्ह्यानाच्वंगु दु? दकलय् न्हापा ला थ्व थः कीर्तिपुर नगरपालिकाया छगू खँ तयेगु पति अवसर बियादीगुलिं आकनया टिमत यक्व यक्व धन्यवाद दु। झीगु कीर्तिपुर नगरपालिका आः थ्व पछिल्लो चरणय् चाहिँ, थ्व लिपांगु चरणय् चाहिँ अप्वः यक्व हे ज्या चाहिँ जुयाच्वंगु दु। झीसं शिक्षा, स्वास्थ्य लगायत अले व नापनापं विकास निर्माणया पति ज्यात चाहिँ भतिचा तीव्र गतिं चाहिँ वनाच्वंगु दु आः थ्व पछिल्लो चरणय् चाहिँ। स्थानीय सरकार, नगरपालिका धायेवं स्थानीय सरकार जुइ, स्थानीय सरकार नागरिकतय् प्रत्यक्ष रूपं सरोकार दुगु सरकार जुल। नागरिकतय्सं यक्व सेवात कायेगु नं स्थानीय सरकारपाखें खः। व स्थानीय जनतातय्त चाहिँ किपू नगरपालिकापाखें गुकथं सेवा प्रवाह यानाच्वंगु अवस्था दु, सहज ढंगं यायेगु लागि चाहिँ गुकथं ज्याझ्वःत जुयाच्वंगु अवस्था दु? दकलय् न्हापा ला झीसं स्थानीय जनतायात चाहिँ छगू सेवा प्रवाह यायेगु लागि हे थ्व स्थानीय सरकार चाहिँ गठन जूगु खः। व हे कथं झीपिं चाहिँ स्थानीय सरकारया छगू नेतृत्व यानाच्वनागु खः हे जुल। आः उकियात चाहिँ झीसं स्थानीय सरकारपाखें चाहिँ थन जनतातय्गु लागि सेवा सुलभ यायेगु हिसाबं झीसं दकलय् न्हापा चाहिँ झी कीर्तिपुर नगरपालिकापाखें छगू चाहिँ व शिक्षा व स्वास्थ्यके चाहिँ अन च्वंपिं जनतातय्गु पति चाहिँ छगू सहज पहुँच जुइमा धयागु पति हिसाबं झीसं खण्डय्क चाहिँ शिक्षा व स्वास्थ्य चाहिँ झीसं ज्या यानागु दु। व चाहिँ व शिक्षा स्वास्थ्य गुकथं ज्या जुयाच्वंगु? छगू चाहिँ आः झीसं स्वास्थ्यया पति हिसाबं अन च्वंपिं स्थानीय बासिन्दातय्गु लागि झीथाय् दुगु पति चाहिँ व कीर्तिपुर सामुदायिक हस्पिटलके चाहिँ अन च्वंपिं स्थानीय बासिन्दातय्गु लागि 50 प्रतिशत चाहिँ छुटया पति व्यवस्था चाहिँ झीसं यानागु दु। आः उकिं चाहिँ अन च्वंपिं जनतातय्त चाहिँ यक्व हे लाभ चाहिँ ब्यू दु थें चाहिँ जिमित लगे जू। धाइबलय् अन कीर्तिपुरय् च्वने धुंकूपिं बासिन्दातय्, अन च्वंपिं स्थानीय बासिन्दा। अन च्वंपिं स्थानीय बासिन्दा, हजुर। अन च्वंपिं स्थानीय बासिन्दातय्गु लागि चाहिँ झीसं छगू सहुलियत कार्डया चाहिँ व्यवस्था यानागु दु। अले व सहुलियत कार्डपाखें चाहिँ वय्कःपिन्त अन कीर्तिपुर हस्पिटलय् वनीबलय् 50 पर्सेन्ट अनया पति सेवाके चाहिँ दक्व सेवा मखु, छुं छुं सेवा बाहेक 50 पर्सेन्ट चाहिँ डिस्काउन्ट बीगु हिसाबं चाहिँ झीसं चाहिँ व सम्झौता चाहिँ यानागु दु। अले व नापनापं झीथाय् कीर्तिपुरय् चाहिँ दकलय् पुलांगु पति युनिभर्सिटी, त्रिभुवन युनिभर्सिटी चाहिँ अन दु। तर अन चाहिँ झीसं प्रत्येक छेँ छेँ स्वयेबलय् चाहिँ अन चाहिँ स्नातक यानातःपिं मनूत चाहिँ अझ एकदमै कम जुयाच्वंगु पति अवस्थाय् झीसं चाहिँ कम्ति नं अन हे दुगु पति सामुदायिक कलेज, अन झीथाय् सामुदायिक कलेज नं दु जुल स्वंगू, जस्तै छगू चाहिँ शहीद स्मारक कलेज, अले मंगल बहुमुखी क्याम्पस, अले जनाधार क्याम्पस धयाः अन स्वंगू क्याम्पस दु जुल। अले अन स्वंगू क्याम्पसय् चाहिँ यदि अन च्वंपिं स्थानीयत चाहिँ यदि ब्वन धकाः धाःसा, अन ब्याचलर लेभलया पति चाहिँ पढाइ चाहिँ अन इमिसं चाहिँ अन ब्वन धकाः धाःसा, व एकदम निशुल्क रूपं चाहिँ अन चाहिँ ब्वने दइगु पति व्यवस्था चाहिँ झीसं यानागु दु। व धइगु चाहिँ गथे धाःसा नगरपालिकापाखें चाहिँ 60 प्रतिशत चाहिँ उइत अनुदान, अले व कलेजपाखें चाहिँ 40 प्रतिशत चाहिँ अनुदान बीगु हिसाबं चाहिँ झीसं व नं व्यवस्था यानागु दु। अले व नापनापं अन छगू चाहिँ झीसं एम्बुलेन्स झीगु नगरपालिकां हे सञ्चालन यानातःगु पति एम्बुलेन्स व शव वाहन, उकी नं एकदम फ्री, व गन वनेमाल धयाः धाःसा बिरामी चाहिँ हयेमाल, यंकेमाल, शव वाहन नं गन चाहिँ हयेमाल, यंकेमाल धयाः धाःसा उकिया लागि नं झीसं निशुल्क चाहिँ सः बाहनया नं व्यवस्था यानागु दु। अले व नाप नापं झी व कीर्तिपुर नगरपालिकाय् गुलि नं यो व ब्लड डोनेसन सम्बन्धी उपति ज्यात जुन जूगु दु, उकेया लागि नं झीसं चाहिँ अन यदि कीर्तिपुर नगरपालिका नाप समन्वय याना, रेड क्रस नाप समन्वय याना, यदि व ब्लड डोनेसन कार्यक्रम जुल धया धाःसा, उकेत चाहिँ झीसं व ब्लड डोनेसन छम्ह व्यक्ति बापत चाहिँ अन लगे जुइगु शुल्कके झीसं 250 रुपियाँ चाहिँ नगरपालिकां अनुदान नं बियु यानाच्वना। अले व नाप नापं झी कीर्तिपुर नगरपालिकाय् च्वंपिन्त यदि व ब्लड माल धकाः धाःसा झी अन च्वंपिं स्थानीय मनूतय्त चाहिँ यदि ब्लड चाहिँ माल धकाः धाःसा व ब्लड तक नं निशुल्क चाहिँ उपलब्ध याकेगु हिसाबं झीसं व नं छगू सम्झौता चाहिँ यानागु दु। धइबलय् झीसं थ्यना थुइकूसा ज्यू ला, कीर्तिपुर नगरपालिकां चाहिँ किपुमितय् बासिन्दातय् लागि चाहिँ अन स्वास्थ्यया लागि नगरपालिकां सम्झौता यानातःगु हस्पिटलय् 50% तक छुट। हजुर। नाप नापं अन 12 कटे जुइ धुंकूपिं किपुमित। हजुर, हजुर। 12 कटे जुइ धुंकूपिं अझ फर्दर स्टडीया लागि चाहिँ नगरपालिकाया अन सामुदायिक ब्वनेकुथित, सामुदायिक हायर स्कुलतय्त चाहिँ अन चाहिँ वय्कःपिन्सं फर्दर स्टडी ब्याचलर्स ब्वने माःसा चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ निशुल्क ब्वने दइगु अवस्था दु नि। तर थ्व जुइच्वंगु तबिं नं व पिपुल्स टु पिपुल्स, व जनतातय् दथुइ चाहिँ व उन फइ मच्वंगु व इन्फर्मेसन ग्याप जुइच्वंगु खः ला कि अझ नं जनतातय्सं व थुइकच्वंगु अवस्था मदु नि? व चाहिँ अथे ला मखु थें च्वं, कम्युनिकेसन ग्याप जुइच्वंगु ला? अथे ला मखु थें च्वं। आः गुलि नं झीसं आः स्वयेबलय् थ्व कीर्तिपुर हस्पिटलया हे जुन व सुविधाया पति विषयलय् झीसं जुन व 50% सुविधा धया व स्वयेबलय् अन हस्पिटलय् वनेगु पति जुन व फ्लो जुन दु, व उकिं नं झीसं अनुमान याये फइ कि व सेवा चाहिँ जनतापिन्सं छि धइदी थें हस्पिटलया पति केसय् चाहिँ व छि धइदी थें व दु जुल। तर किपुमित, आपालं किपुमित चाहिँ छिं धइदी पति सामुदायिक ब्वनेकुथि चाहिँ ब्वनाच्वंगु अवस्था मदु धइदी नं खँ त दु नि सा। व चाहिँ आः झीगु थ्व पहिलो वर्ष जुल, थ्व थपलिया पति चाहिँ पहिलो वर्ष जुल। तर भतिचा चाहिँ गथे नं जुयाच्वन धया धाःसा गुलि सब्जेक्ट अथवा स्वंगू कलेजय् अन च्वंपिं विद्यार्थीतय्सं चाहिँ ब्वने चाहे जूगु सब्जेक्ट मदया नं जुइ फु। तर आः व झीसं ला अन दुगु पति सब्जेक्ट ब्वनेगु लागि जक खः नि सा। व जूगु कारणं याना चाहिँ आः मेथाय् मेथाय् नं वनाच्वंगु अवस्था ला दु जुल। तर झीसं चाहिँ छु का धाःसा थ्व एकदम न्यून आर्थिक आय दुपिन्त धइगु मतलब ब्वंके मफया चाहिँ व पढाइ नं चाहिँ वञ्चित मजुइमा धइगु हिसाबं आः फुपिन्सं ला पिने पिने मतलब एकदम विदेशय् नं ब्वंके छ्वयाच्वंगु ला दया दु नि, मतलब विदेशय् नं ब्वंके छ्वयाच्वंगु ला दया दु। तर ब्वने चाहे जुया नं वया पति आर्थिक अवस्था कमजोर जुया चाहिँ व वातावरण चाहिँ सिर्जना मजुइमा, व मब्वनेगु वातावरण चाहिँ सिर्जना मजुइमा धइगु हिसाबं चाहिँ झीसं चाहिँ व सुविधा चाहिँ बियु जुल, व सम्झौता यानागु जुल। अले व नाप नापं झीसं थ्व सकेसम्म जिमिसं थ्व आःया पति शैक्षिक सत्रं नासें हे छगू चाहिँ प्राविधिक कलेजया लागि नं जिमिसं चाहिँ पहल यानाच्वनागु दु। आः व प्राविधिक कलेज चाहिँ अथवा सिटिइभिटी अन्तर्गत मखु ला सञ्चालन नगरपालिका, छिगु पति नगरपालिका नेपाःया दकलय् तःधंगु ति, दकलय् पुलांगु ति युनिभर्सिटी नं अन हे दु। आः छिं धइदी थें व सम्झौता नगरपालिकाया लिसे याःगु खःसा अझ यक्व विद्यार्थीत अन प्रभावित जुइगु, अन छु धाइ, उकी फाइदा काये फइगु खः ला कि? मखु, व सामुदायिक कलेज व नगरपालिका नाप हे सम्झौता जुइ। युनिभर्सिटी लिसे धइगु, युनिभर्सिटी लिसे। युनिभर्सिटीया खँ चाहिँ गथे धाःसा जिमिसं पटक पटक अन भिसी, रेक्टर, रजिस्ट्रार नाप जिमिगु आः सहलह चाहिँ जुयाच्वंगु दु। अन चाहिँ दु प्रत्येक विभागय् चाहिँ कम्ति नं थन किपुमि अथवा चाहिँ थन कीर्तिपुरय् च्वंपिं स्थानीय बासिन्दातय्त चाहिँ कोटा निर्धारण यायेमाः। अले कोटा निर्धारण जक मखु कि उइत चाहिँ छगू स्कलरसिपया नं व्यवस्था यायेमाः धयाः जिमिसं चाहिँ व चरणय् चाहिँ खँ चाहिँ जिमिसं ल्हानाच्वनागु दु। तर व पू चाहिँ मवंनि। जबकि व युनिभर्सिटी ला व किपुमितय् हे बुँइ दंगु ति अवस्था खः नि। आः व ला अवश्य नं खः, तर आः व छगू सरकारं चाहिँ छगू अधिग्रहण यानाः चाहिँ व समय चाहिँ काये धुंकूगु जूगु कारणं यानाः आः चाहिँ आः व झीगु नगरपालिकाया मातहतय् चाहिँ मरु, व चाहिँ आः केन्द्रीय सरकार अन्तर्गत हे व संघीय मखु सरकारं हे अन्तर्गत हे जूगु कारणं यानाः, आः तर झीसं व जूसां नं झीगु नगरपालिका दुने दुगु कारणं यानाः झीसं चाहिँ थन अन च्वंपिं जनतातय्त चाहिँ छुं छगू सुविधा चाहिँ बीमाः धइगु हिसाबं झीसं आवाज चाहिँ उठे यानाच्वनागु दु। आः झी सामुदायिक विद्यालयपाखे वये। थौंकन्हय् लिपांगु अवस्थाय् येँ महानगरपालिकां नं स्थानीय पाठ्यक्रम अन्तर्गत नेपाल भाषाया माध्यमं ब्वंकेगु सुरु जुइगु अवस्था दु। नाप नापं पुलांपिं जनप्रतिनिधितय्सं किपुलिं नं सुरु याये धुंकूगु अवस्था दु। मखु ला। आः व गुकथं न्ह्यानाच्वंगु अवस्था दु? आः अन जिमिसं न्यनागु कथं चाहिँ छगू तगिं निसें तीन तगिं तक दु धइगु अवस्था न्यनाच्वंगु दु। आः व छु उकी जक सीमित जुइगु खः ला कि गथे खः? मखु, झीसं आः चाहिँ थ्व तीन तगिं तक, स्वंगू तगिं तक चाहिँ आः ब्वनाच्वंगु दु हे जुल। तर आः गुगु स्कुलय् चाहिँ अब प्यंगू तगिं नं ब्वंकाच्वंगु अवस्था दु। छाय्धाःसा व पास जुयावंपिं, तीन पास जुयावंपिं ला, मतलब चार के ला थ्यंगु हे जुल। आः उकिया लागि झीसं पाठ्यक्रम चाहिँ 4 व 5, आः उयुपट्टि शैक्षिक सत्रं हे 4 व 5 य् नं झीसं व लागू यायेगु हिसाबं चाहिँ झीगु पाठ्यक्रम चाहिँ तयार, चाहिँ अन्तिम अवस्थाय् चाहिँ थ्यंगु दु। आः व चाहिँ छगू आः फाइनल यानाः चाहिँ व झी पिकाये जक बाकी दनि। आः मेगु शैक्षिक सत्रं हे चाहिँ झीसं 5 कक्षा तक चाहिँ ब्वंकी। थ्व करिकुलम चाहिँ गुकथं न्ह्यानाच्वंगु दु? अन ग्वःगु स्कुलय् चाहिँ थ्व गुलि एम काठमाडौं महानगरपालिका एकदमै संघर्षपूर्ण जुइच्वंगु दु, थ्व लागू यायेत धकाः धयाच्वंगु दु। व किपुली चाहिँ व लागू यायेत गुकथंयागु चुनौतीत चाहिँ छु दु? खासै अयो चुनौती ला जिं स्वयेबलय् दु थें चाहिँ मच्वं, छाय्धाःसा आः उकेत ला झीसं अन ब्वंकीपिं जुन व छु धाइ, कर्मचारी, स्यनामि तक हे झीसं हे नगरपालिका हे हिसाबं झीसं कयाः चाहिँ वय्कःपिन्त तयु जुल। नगरपालिकां सामुदायिक ब्वनेकुथि जक छ्वःगु जुइ नि सा, प्राइभेटय् ला खइ मखु। तर प्राइभेटय् मछ्वः हानं वय्कःपिन्सं झीसं चाहिँ आः व प्राइभेटय् नं व ब्वंकेगु लागि चाहिँ झीसं चाहिँ अनुरोध चाहिँ यानातःगु दु। आः ग्वःगु स्कुलय् ला ब्वंका नं च्वंगु दु। धइबलय् आः थ्व 5 तक आः छिं मेगु वर्षय् चाहिँ 4 व 5 नं न्ह्याइ धकाः धयादिल। थ्व आः गुलि तक यंकेगुपट्टि छिकपिनिगु टार्गेट दु नगरपालिकायापट्टि? आः व चाहिँ झीसं आः व सरसल्लाह चाहिँ याये मानि मखुला, तर आः व चाहिँ छगू चाहिँ पाठ्यक्रम जुन व दय्केगुपट्टि हे भतिचा चाहिँ व अथे जुइ थें च्वं का, झीगु भतिचा मखना टाइम चाहिँ लगे जुइ थें चाहिँ खने दु। तर याये माःगु चाहिँ कम्ति नं 8 कक्षा तक चाहिँ, 8 कक्षा तक चाहिँ यनेमाः थें चाहिँ लगे धइले उकी चाहिँ कक्षा 8 तक स्थानीय पाठ्यक्रम लागू यायेत चाहिँ किपू नगरपालिका सकारात्मक दु। सकारात्मक दु, तर आः उकिया लागि चाहिँ आः झी नं होमवर्क चाहिँ याये मानि। तयारी चाहिँ याना चाहिँ याये मानि चाहिँ छिकपिनिगु तयारी दु। आः जस्तै थ्व किपू नगरपालिका छि उपप्रमुख जुइदी, छिगु क्षेत्राधिकारय् लाःगु प्यंगू भालात दु, जुन न्यायिक निरूपण यायेगुपट्टि, नाप नापं बजार अनुगमन यायेगुपट्टि, गुकथं जुयाच्वंगु दु छिगु भालाय् लाःगु ज्याझ्वःत गुकथं यानाच्वंगु अवस्था? खास चाहिँ अथवा न्यायिक समितियुपट्टि ज्याझ्वः चाहिँ एकदमै नियमित रूपं हे जुयाच्वंगु दु। उकिं चाहिँ एकदमै झी कीर्तिपुर नगरपालिका च्वंपिं छगू स्थानीय बासिन्दातय् लागि चाहिँ थ्व एकदमै छगू बांलाःगुपट्टि छगू प्र्याक्टिस नं जुयाच्वंगु दु हे जुल। व छाय् नं धया धाःसा एकदमै झीसं चाहिँ हानं छु धाःसा झीगु न्यायिक समिति धाःगु छगू मेलमिलापया माध्यमं हे झीसं छगू मुद्दात हल यायेगुपट्टि थासय् थ्यंके मयाक झीसं हे हल यायेगु, अन हे मेलमिलापं हल यायेगु धइगुपट्टि हिसाबं चाहिँ झीसं चाहिँ यानातःगु जुल। अले उकिया लागि चाहिँ एकदमै अन चाहिँ अन वयुपट्टि मुद्दाया प्रकृति चाहिँ गथे धया धाःसा अप्वः चाहिँ भतिचा सिमाना विवाद, मतलब सिमाना विवाद चाहिँ भतिचा अप्वः चाहिँ अन खने दु। अले तर व सिमाना विवादय् नं गथे धया धाःसा यदि अन्य च्वंपिं स्थानीय जक निम्हय्सिगु बिचय् चाहिँ व विवाद खःसा झीसं चाहिँ एकदम सहज हिसाबं चाहिँ मिले याये फु। तर अन चाहिँ लिक्क चाहिँ यदि भतिचा गैर स्थानीय पिने च्वंपिं चाहिँ थन वया जग्गा न्याना माइग्रेन्ट जुया थन वःपिं। अय्‌पिनिगुपट्टि लात लाया चाहिँ झीत भतिचा थाकु का जु, थाकु। अले व जूगु कारणं याना झीसं चाहिँ अप्वः मुद्दात चाहिँ झीसं छगू मेलमिलापपाखें झीसं चाहिँ छिनोफानो चाहिँ यायेधुनु अवस्था दु। उकिं चाहिँ यक्व मनूतय् चाहिँ छगू इमिगुपट्टि समय नाशय् कयाः ध्यबा, मतलब हरेक चिजय् बचय् जूगुपट्टि मानसिक तनाव, मतलब दक्व एकदम हटे जूगु चाहिँ अवस्था दु। व जूगु कारणं याना व चाहिँ एकदम सहज रूपं हे न्ह्यानाच्वंगु दु हे जुल, न्यायिक समितियुपट्टि खँ ल्हायेमाल धया धाःसा। तर थ्व आः बजार अनुगमन गुलिस्यां चाहिँ न्यायिक समिति छकः दिके छित। न्यायिक समिति चाहिँ गुलिस्यां छु धइ धाःसा, अन पूर्ण रूपं कानुनी रूपं जानकार कर्मचारीत मरु अवस्था, न्यायिक रूपं वःपिं मुद्दात निरूपण यायेत नं थाकुइच्वंगु धइगु ति यक्व उपप्रमुखतय्गु चाहिँ व गुनासो दु। छि अज्याःगु समस्या फयेमाःगु अवस्था दु कि मरु? व कीर्तिपुर नगरपालिकाया हकय् चाहिँ व समस्या चाहिँ मरु। छाय्धाःसा झीगु आः कानुन शाखाय् च्वंपिं जुन अधिकृत नासें कयाः अन च्वंपिं स्टाफत नं सकलें कानुनया विद्यार्थीपिं खः, मला। अले उकिया माथि झीगु थन कीर्तिपुर नगरपालिकाय् चाहिँ प्रदेशं नं छम्ह न्यायिक सहजकर्ता धयाः चाहिँ झीत छ्वया हयातःगु दु जुल। व जूगु कारणं यानाः झीथाय् चाहिँ सकलें कानुनया हे विद्यार्थी हे दु कारणं याना। व अझ समस्या फयेमाः। अयो समस्या चाहिँ मरु, व जूगु कारणं झीसं चाहिँ एकदम हरेक अन व समस्यायात चाहिँ मला, व लिछ्वये माःगु चाहिँ अवस्था मरु, तर गुलि चिजत चाहिँ झीसं समाधान याये फइ मखुपति, अयोपति केसत चाहिँ जुन आः छौ निगू चाहिँ झीसं म्हना, आः इपिं अदालतय् वनेगु जूसां ठीक जू धइगु हिसाबं छाय्धाःसा झीथाय् अलमलय् याना तयेगु मिले मजुल। व जूगु कारणं आः जिपिं जनप्रतिनिधि जुयाः वये धुंकाः चाहिँ कम से कम झीसं अयो पेन्डिङ केस धयाः अप्वः मतयेका। आः पुलांगुपति कार्यकालयुपति चाहिँ जुन भतिचा ल्यं दनिगुपति जक खः। तर झीगु कार्यकालय् चाहिँ वःगुपति गुलि नं केस दु, व चाहिँ झीसं अप्वः याना मेलमिलापयु माध्यमं ज्यूपति चाहिँ लगभग 1 महिना हे मेलमिलाप याना सिधय्का छ्वया। अले व जि हे मखु, झीगु लेभलं जि मखुपति चाहिँ झीसं जि मखु, थुइत चाहिँ आकनपिं थ्वबेसिं आः च्वय्यु तहके वंसां ज्यू धइगु हिसाबं अथे याना छ्वयाच्वनागु अवस्था दु। आः बजार अनुगमन नाप नापं मेगुति छिगुति ज्यात चाहिँ गुकथं न्ह्यानाच्वंगु अवस्था खः ले? आः मेगु चाहिँ अथे का, आः थ्व बजार अनुगमन ला अप्वः याना मोहनी स्वन्तिबलय् जक जू खास अथे हे जुयाच्वन। मतलब आः बजार अनुगमन नं एकदमै नियमित याये माःगु ला खः हे खत। तर व चाहिँ झीगुपति कार्ययोजना अनुसारं चाहिँ झीपिं न्ह्याःवने फयाच्वंगु चाहिँ मरु बजार अनुगमनयु खँ त। उकिया चाहिँ छुं कमी कमजोरी चाहिँ दु। अले कमी कमजोरी गन जुल? जनप्रतिनिधिपाखें जुल कि कर्मचारीपाखें जुल त्यो अवस्था? व चाहिँ अथे का, आः उकियुपति चाहिँ छौ कार्यविधि अनुसारं गथे धया धाःसा, जनप्रतिनिधि बाहेक मेपिं चाहिँ हानं कर्मचारी हे दु छु, शाखायुपति प्रमुखयु हिसाबं, अयो हिसाबं नं दु जुल। अले उपभोक्तायुपाखें दु जुल। अले व टिम मखना मिले जुया वनेगु हे भतिचा, व टिमयात चाहिँ मोहनी स्वन्ति वये माःगु खः। मोहनी, अथे ला मखु, आः मोहनी स्वन्तिबलय् चाहिँ भतिचा अप्वः अयोपति एक्सपायर डेट जूपति अथवा चाहिँ अयोपति सामानत यक्व बिक्री जुइगु कारणं याना चाहिँ भतिचा अयोबलय् चाहिँ झीसं फोकस यायेगु खत। तर आः झीसं चाहिँ छौ प्लान, छौ चाहिँ रुटिन हे दय्कूगु दु। बजार अनुगमन चाहिँ थ्व थ्व बलय् वनेगु, बरु हप्ताय् 2 हप्ताय् छन्हुसां छाय् मजुइमा। बजार अनुगमन चाहिँ थ्व हिसाबं वनेगु, थ्व थ्व दिन थन वनेगु धयाः छौ रुटिन हे झीसं 2 हप्ता मखु, थन ला लय् लय् पतिकं नं जुइच्वंगु अवस्था खने मरु। हानं बजार अनुगमन जूसां नं व किपू छत्वाःचा छगुलिइ जक जुइच्वंगु अवस्था दु। किपू नगरपालिका ला पक्का नं व किपू जक ला मखु जि। छु धयादी? व चाहिँ अथे खः, तर आः झीसं चाहिँ मतलब बजार अनुगमन धाःगु चाहिँ गथे धाःसा हानं खाद्य गुणस्तरयुपति जक नं खँ मखु। झीसं चाहिँ आः उकेत चाहिँ गयो हिसाबं अनुगमन यायेत स्वनागु दु धया धाःसा छौ चाहिँ आः झी कीर्तिपुर नगरपालिकाय् गुलि नं व्यवसाय सञ्चालन जुयाच्वंगु दु। व सञ्चालन जुयाच्वंगु व्यवसाय चाहिँ कीर्तिपुर नगरपालिकाय् चाहिँ दर्ता दु कि मरु, अथवा दर्ता जुयाच्वंगुपति चाहिँ रिन्यू जुयाच्वंगु दु कि मरु, वं चाहिँ समयके उयो कर पुलाच्वंगु दु कि मरु, व हिसाबं नं झीसं चाहिँ आः अनुगमन चाहिँ यायेगु धयाः चाहिँ यानागु दु। अले उकिया लागि चाहिँ झीसं थ्व उखुन्हु, थ्व फागुन महिनानिसें झीसं चाहिँ थ्व राजस्व संकलनयुपति छौ टिम नं झीसं तयार यानागु दु। व चाहिँ आः झीसं व भोलेन्टियर्स धयाः, पे भोलेन्टियर्स चाहिँ झीसं अन कयाः 10 जनायुपति भोलेन्टियर्स चाहिँ झीसं कयागु दु। अले आः उकिं चाहिँ थ्व नाप नापं कन्हय् ला आः खाद्य गुणस्तरयुपति खँय् नं झीसं वय्कःपिन्त चाहिँ परिचालन याये फइ। तर सुरुयु अवस्थाय् चाहिँ झीसं चाहिँ आः इमिपति चाहिँ थ्व दर्ता दु कि मरु, इपिं चाहिँ नगरपालिका नाप चाहिँ इमिपति चाहिँ दर्ता दु कि मरु धयुपति हिसाबं नि झीपिं चाहिँ न्ह्याःवनाच्वनागु जुल। व चाहिँ आः झीगु न्हिं न्हिं हे जुयाच्वंगु दु व चाहिँ। किपू नगरपालिका काठमाडौँ महानगरपालिका एकदम लिक्क लाःगु नगरपालिका, छौ तासे जुइच्वंगु नगरपालिका। तर किपुली दुहां वनेसाथं छौ first impression is the last impression धाइ नि। व तियु गेटंनिसें दुहां वनेसाथं गुफाय् दुहां वं थें व भचा खिउँसे च्वन धाःसा गुफाय् दुहां वं थें अवस्था दु। व सुयु क्षेत्राधिकारय् लाइगु खः, किपू नगरपालिकाया क्षेत्राधिकारय् मलाःगु थाय् खः ला कि छु खः व? अन छकः दुहां वनीबलय् ला गुफाय् दुहां वनीबलय् थें थ्यान चौबर। व चाहिँ गथे धाःसा झीसं नं व रियलाइज यानाच्वनागु खँ खः। आः व थासय् आः आकनं अवश्य नं धायेत सं चाहिँ मतयुया विषयलय् चाहिँ खँ ल्हायेत सं। अझ इलय् ब्यलय् ध्वं च्वले च्वन व थासय्। एकदमै व। आः थ्व चाहिँ गथे धाःसा थ्व जिमु बेसिं ठ्याक्क न्ह्यःनिगु कार्यकालय् चाहिँ उबलय् तिनि अन चाहिँ व मतयु व्यवस्थापन चाहिँ जू जुयाच्वनागु छु। आः आकनं धाःथें हे जिपिं ला, जिपिं वयु धाःगु ला ठ्याक्क जेठ महिना जुल। 11 महिना। मखु, अले जेठ महिना जुल। व बेसिं ठ्याक्क न्ह्यःनेउपट्टि टेन्डर, जिं चाहिँ अन थाय् जक ज्वरे यात नु का। ठ्याक्क जिपिं वये बेसिं ठ्याक्क न्ह्यःनेउपट्टि चाहिँ टेन्डरपाखें चाहिँ अन मत तौ जुयातन का। मत आः नं छिसं स्वयादिसँ, व दक्व पोलय् मत चाहिँ दु छु। मत दु, तर मत चाहिँ दु। धइबलय् वय्कःपिं ज्वरे मजूनि, व मत मस्याउ खः। जिं व खँ ज्वरे याये। व मत चाहिँ दु। अले थ्व हे कम्प्लेन चाहिँ प्रत्येक पटक चाहिँ वल छु। जितः नं व कम्प्लेन वल। मत चाहिँ अन तये माल, तये माल धाल। अले जिं चाहिँ व मत तःम्हपट्टि छम्ह भाइत सःता चाहिँ जिं खँ ल्हाना का। न्हापा आः वं हे टेन्डर लाकू जुयातन का। व मत चाहिँ छं अन तये माल, छं अन छाय् मत मतये धइबलय् धाःबलय् वं चाहिँ मत चाहिँ जिं मत दु धाल का। अले जि धात्थें न्हिनय् छकः वना स्वयेबलय् मत चाहिँ दु जुल। अले जिं का आः मत अय्सा दया जक मजिल, मत च्याके नं माल धकाः धइबलय् निन्हु स्वन्हु चाहिँ हानं मत नं च्याउ खत। मला, अले हानं व धुंकाः चाहिँ मत सित छु। धइबलय् राजनीतिक पूर्वाग्रह खः कि छु? अले आकनं धयादी थें तुं हे। आः व नकतिनि तौ जम्मा कि 1 वर्ष हे मदुनि। 1 वर्ष हे मदुनि। हानं वया थासय् झीसं मेगु मत तये धइगु ला जुइ मखु। मला, वया मतयात मेन्टेनेन्स यानाः चाहिँ च्याकेगु दायित्व धाःगु ला झीसं ला, सुइत चाहिँ व टेन्डर लाउ, ठेक्का लाउ, व 1 वर्ष तक ला वं ला याये माःगु खत। आः पटक पटक झीसं चाहिँ वइत चाहिँ धयाच्वनागु दु, व मत चाहिँ च्याके माल धइगु हिसाबं चाहिँ धयाच्वनागु दु। आः अथे ला खः नि झीथाय् आः मौखिक जक खँ जुल जिं हिसाब, प्रशासनिक रूपमा वय्कःयात कारबाही याःगु खः ला, छु याःगु खः ला, व ला याये माल नि, भ्वतं वने माल नि। ठीक जू। आः व नं आः जुइ बिस्तारं। तर अय्सां झीसं चाहिँ छु धया धाःसा सकेसम्म मौखिक हे जुइ जूसा चाहिँ छाय् झीसं अन ला बहनी ला लिपा न्हिबा ला जुइ फइ अवस्था ला अले व नं खः, अले व विषयलय् चाहिँ आः छिसं व धयादिल। मला आः जिमिसं चाहिँ व विषयलय् नं टियुयुपट्टि, टियुके च्वंम्ह प्रिन्सिपल नाप नं थ्व विषयलय् नं खँ ल्हाये नं, प्रिन्सिपल लगायत अनिपट्टि चाहिँ प्रशासन प्रमुख नाप नं चाहिँ व खँ ल्हाये नं। व धाःगु ला नगरपालिकायु दायित्व ला खः हे खः, तर व नाप नापं टियुयु नं दायित्व खः। व जुलिं अन व रोड हे, व न्यू रोड जुन झीयु कीर्तिपुर प्रवेश जुइपट्टि छौ चाहिँ टियु दुने च्वंपट्टि रोड, छौ चाहिँ नयाँ बाटो। व न्यू रोड चाहिँ इमिसं जिम्मा काये माल धयाः झीसं व हिसाबं नं झीसं खँ ल्हानातःगु दु जुल। अले उकिया लागि वय्कःपिं सकारात्मक दु। जिमिसं चाहिँ पटक पटक फलो नं यानातःगु दु। तर आः वय्कःपिन्सं चाहिँ जवाफ बियु चाहिँ गथे याः धाःसा, झीसं थःयु छेँय् मत तये थें जुइ मखु। आः जिमिसं नं थ्व यानातःगु दु, आः जिमिसं नं याये, याये धयाः आः वय्कःपिन्सं नं धयाच्वंगु दु। झीसं चाहिँ सकेसम्म वय्कःपिन्त हे याकेगु हिसाबं चाहिँ जिमिसं धइबलय् नगरपालिका पञ्चायत जुयाः टियुत मखु, मखु। नगरपालिका पञ्चायत जुइ धइगु जुइ हे मखु। नगरपालिका आः नं झीसं आः थ्व छुं छन्हिनु हे थ्व मतयुपट्टि लागि। धइबलय् गुलि समय लगे जुइ? लगभग 1 महिना। 1 महिना भित्र धइबलय् किपुली दुहां वइबलय् चाहिँ झलमल्ल खने दइ किपू। एकदमै। आः व छौ व नं जुल, अले मेगु चाहिँ झीसं जुन व न्ह्यःनेउपट्टि जुन कीर्तिपुर प्रवेश जुइउपट्टि थासय् चाहिँ जुन आः झीसं लँ भतिचा एक्सटेन्ड यायेत सनातःगु दु। अले अन थाय् लगे चाहिँ झीसं विशेष रूपं हे छौ आः छि लगायत आः थःपिन्त नं लगे जू खः, जिपिं नं अन हे च्वंपिं बासिन्दा व हे लँ जिपिं न्ह्याबलें दुहां पिहां जुइमाःगु हिसाबं ला जिमिसं नं मथू ला खः हे मखु। अन चाहिँ एकदमै व अन थ्यंसाथं कीर्तिपुर, नत्र ला गुलि मनूतय्सं चाहिँ कीर्तिपुर दुहां वये गन थाय् धयाः मसियाच्वंगु अवस्था दु। छिसं धाःगु एकदमै व, एकदमै रियल खः। अय्जूगुलिं अन थाय् चाहिँ जिमिसं एकदमै मखना भतिचा बांलाक हे मत बित झल्ल अन थाय् थ्यंसाथं मत स्वखें व धइबलय् अन थ्यनीबलय् किपू वनीगु थाय् चाहिँ तापाकं व जुइ, आः अन आः छिसं खन खं जुइ, छिसं खन खं जुइ, अन चाहिँ आः व ज्या चाहिँ जुयाच्वंगु दु। आः व ज्या निर्माण जुइगु क्रमय् दु। व तयार जुल धकाः, व तयार जुइगु नाप नापं हे अन मत लगायत हरेक चिजयुपट्टि चाहिँ व्यवस्थित चाहिँ जुइ। आः किपू नगरपालिकायात छौ द्वपं छु दु धाःसा, किपू मेन कोर किपूस्यां पिने पिने च्वंपिन्सं चाहिँ किपू नगरपालिकायागु गुलि नं विकास निर्माणयागु ज्याखँत, गुलि नं भौतिक निर्माणयागु ज्याखँत, सम्पदा निर्माणयागु ज्याखँत चाहिँ किपू केन्द्रित जक जुल। पार्टी दय्के माःसां नं किपुली हे दय्कल, सतः दय्के माःसां किपुली हे दय्के च्वंगु अवस्था दु। पुखू दय्के माःसां अन हरेक रोड कन्स्ट्रक्सन याये माःसां नं अन हे जक जुल। अनं पिहां वये मफुत धइगु नं द्वपंत दु नि, उकी छु धइदी? आः व ला स्वाभाविक रूपं भतिचा गन च्वंपिं जनतात भतिचा सक्रिय जुइ, अन चाहिँ विकास नं भतिचा जुइ। उपप्रमुख गन च्वंम्ह जनता जुइ, अन चाहिँ विकास अप्वः जुइ जुल। मखु, जिं धाये धुन अथे मखु। जिं धाये धुन अथे मखु। आः अथे खःसा जि चाहिँ आः चाहिँ जि चाहिँ च्वभारय् च्वंम्ह जुल। जि ला कीर्तिपुरं पिने च्वंम्ह हे जुल नि। छु जि ला प्रमुख थाय् ला थाय् थलो ला अन हे जुल नि। धइगु मतलब? छिगु पहिलो भूमि ला उखे उखे जुल नि। जिगु जन्म नं च्वभारय् खः, जिगु आः च्वनाच्वना नं जि च्वभारय् खः, न्ह्याः जिगु च्वभारय् खः का। व धाये धुन कि आकनं चाहिँ धयादिल, प्रमुख उपप्रमुख गन खः, अन जक विकास जुइ धाः। व खँ नं सत्यता चाहिँ मखु। अन तर मछिगामय् च्वंपिन्सं अथे धयाच्वंगु दु, च्वय् च्वंपिन्सं अथे धयाच्वंगु दु। आः छिसं चाहिँ अथे का, आः न्हापा छु जुल व खँ क्वतय् मयायेनु मला। आः चाहिँ गथे जुयाच्वंगु दु व खँयात चाहिँ झीसं स्वये माल। झीसं आः चाहिँ गथे याये धाःसा, बजेट न्हाय् कयाः हरेक चिजय् छगू समानुपातिक हिसाबं चाहिँ झीसं वितरण यानागु दु। खय्‌त ला आः थ्व थन चाहिँ आः झीसं बजेट बाँडफाँड यानाबलय्, थ्व असारय् चाहिँ बजेट बाँडफाँड यानाबलय् हे नगरपालिकां चाहिँ कर गनं गुलि गुलि उठे जुल, उकिया अनुपातं चाहिँ झीसं चाहिँ बजेट चाहिँ विनियोजन यानागु जुल। व हिसाबं दकलय् अप्वः चाहिँ वडा नम्बर 6 के चाहिँ बजेट विनियोजन जूगु दु। व धुंकाः चाहिँ वडा नम्बर 4 य् बजेट विनियोजन जूगु दु। छिसं धयादियो निगू हे एरिया व हे खः। मछिगाउँ धाःगु 4 वडाय् लाः, अले थुकी च्वबार धाःगु 6 वडाय् लाः। मला, व धाःगु चाहिँ छगू समानुपातिक हिसाबं चाहिँ झीसं यानागु दु। अले आः वयाः चाहिँ गथे धया धाःसा झीसं कीर्तिपुरया कोर बस्ती, पांगाया कोर बस्ती, नगौंया कोर बस्ती धाःगु ला अन ला याये माःगुपति हरेक चिज अन बने जुइ धुंकल छु। आः अन धाःगु ला छगू वेल म्यानेज जक याये बाकि दनि। फल्चा दय्‌के माःथाय् फल्चा दये धुंकल। आः छगू निगू दय्‌केगु बाकि दइ तिनि। आः लँ दय्‌के माःथाय् नं लँ ला बने जुइ धुंकल। आः व स्यंथाय् भतिभति जक दय्‌केगु बाकि दनि। मला। अले आः बने यायेमाः अथवा न्हू हिसाबं झीसं विकास यानावनेगुपति थाय् धाःगु ला 4 नम्बर, 6 नम्बर, अझ 5 या नं बछि एरिया, 5 नम्बर वडाया नं बछि एरिया चाहिँ एकदम झीसं न्हू हिसाबं विकास यानावनेमाःगुपति थाय्‌त चाहिँ इपिं चाहिँ थें चाहिँ झीत लगे जू। अय्‌जूगुलिं आः व थाय् न्हापाया हिसाबं चाहिँ आः एकदमै ज्या आः छिसं स्वयादी फइ। अन चाहिँ एकदमै द्रुत गतिं चाहिँ मतलब विकास निर्माणया ज्यात जुन छिसं न्हाचः धाःगु थें याःगुपति खँत चाहिँ दुनि अन व मवय्‌केगु हिसाबं चाहिँ अन च्वंपिं वडा अध्यक्षपिं लगायत अन च्वंपिं पासापिं चाहिँ एकदम सक्रिय जुयाः चाहिँ ज्या यानाच्वंगु दु। तर आः झीपिं आः मेयर, उपमेयर न्ह्याथाय् च्वंपिं जूसां नं झीसं स्वयेगु धाःगु ला छगू समग्र कीर्तिपुरत स्वयेगु खः। मला। पुरा नगरया विकास यायेगु खः नि। पुरा नगरया विकास यायेगु खः। अले आः खण्डया चाहिँ गथे धया धाःसा जस्तै 1, 2, 3 वडा, इपिं वडा धाःगु ला वडा नं चिधं जू जुल। अले भतिचा जक बजेट जूसां नं अन ज्या याःगु चाहिँ खण्डया। तर 4 व 6 वडा धाःगु यक्व हे तःकू वडा छु। अले अन न्ह्याक्व हे ज्या याःसां नं भतिचा खने मदयाच्वंगु जक खः। आः थुबलय् नं चाहिँ झीसं बजेटया हिसाबं खँ ल्हायेगु खःसा छगू समानुपातिक हिसाबं व निगू वडायात हे झीसं मेथाय् वडाय् बेसिं अप्वः बजेट चाहिँ विनियोजन याना। आः किपू नगरपालिका किपू मितय्‌गुपति छगू गुनासो चाहिँ छु धाःसा आःयागुपति जनप्रतिनिधितय्‌गुपति लागि चाहिँ वय्‌कःपिन्सं पुलांपिं जनप्रतिनिधितय्‌सं चाहिँ अन दाफा हालेत, भजन हालेत चाहिँ छुं अनुदान कीर्तिपुर नगरपालिकापाखें कयाच्वनागुपति अनुदान कयाच्वनागु धइगुपति वय्‌कःपिनिगु खँ दु। तर आः न्हूपति जनप्रतिनिधित वये धुंकाः चाहिँ वय्‌कःपिनिगु व अनुदान चाहिँ कटौती जुल धइगुपति वय्‌कःपिन्सं गुनासो याना। व चाहिँ एकदमै मखु, व चाहिँ आः झीसं नं बजेट तयातयागु दु जुल। आः व चाहिँ वय्‌कःपिन्त चाहिँ व थ्यनीगु क्रम चाहिँ छुं भतिचा लिबाःगु खः। व फाइल चाहिँ एकदम फरवार्ड जुइ धुंकूगु अवस्था दु। आः वय्‌कःपिनिगु ल्हातय् थ्यनीगुपति अवस्था जक भतिचा चाहिँ लिबनाच्वंगु खः, व कन्टिन्यू जुइ। तर वय्‌कःपिन्सं थुइकाच्वंगु ला न्हू जनप्रतिनिधिं ला कटौती यात धइगुपति खँ। अथे मखु, बजेट दु, झीगु बजेट किताबय् स्वःसां ज्यू, झीसं दाफा प्रोत्साहन धयाः 15 लाखया बजेट झीसं तयातयागु दु। व हे बजेट अन्तर्गत वय्‌कःपिन्त झीसं वितरण यायेगु। नाप नाप किपू नगरपालिकां चाहिँ छगू किपू मितय्‌त चाहिँ नगरपालिकां गुकथं ज्याखँ यानाच्वंगु धकाः चाहिँ छगू वय्‌कःपिन्सं मुखपत्र हे दय्‌कादीगुपति अवस्था खत। नगर सन्देश धकाः दय्‌कूगु जुल। तर न्हूपिं जनप्रतिनिधि वये धुंकाः चाहिँ व नगर सन्देश चाहिँ गनं नं प्रसारण प्रकाशन जूगुपति अवस्था खने मरु। व छु कारण खः या राजनीतिक पूर्वाग्रह खः ला कि छु खः, व प्रकाशन ला थ्याप्पै दिने। उकिंपाखें ला जनतातय्‌सं चाहिँ किपू नगरपालिकाया ज्याखँ थुइकेगु मौकापाखें ला वञ्चित जूगुपति अवस्था दु नि। आः थ्व चाहिँ अथे का झीसं आः सुरुनासें हे झीगुपति आः थःपिन्सं यानागुपति ज्यात प्रचार याये माःगु ला खः हे खः जुल। आः व मजुइसाथं छगू कुनाय् जुयाच्वंगु ज्या मेगु कुनाय् च्वंम्हय्‌सिनं सी मखु मला। तर आः झीगु चाहिँ विचार गथे धया धाःसा छगू प्रचारात्मक रूपं वनेगु बेसिं झीसं ला छगू रिजल्ट ओरिएन्टेड ज्या यायेमाः धइगुपति चाहिँ झीगुपति चाहिँ व उद्देश्य खः। मला झीगु, झी नगरपालिका मेयर साहेबया नं खँ चाहिँ व हे खः, व जूगु कारणं यानाः आः झीसं चाहिँ झीगु अथवा अथे धयाः छुट्टै हे झीसं नगर सन्देश धयाः तयाः अन छुट्टै हानं स्वम्ह स्टाफ तयाः चाहिँ मला नगरपालिकायात चाहिँ छाय् व बोझ यायेगु, छगू चाहिँ व नगरपालिकायात चाहिँ व जुन आर्थिक बोझ चाहिँ मयासें आः दु हे जुन व झीथाय् कीर्तिपुर सन्देश जुन विकली पत्रिका दु। व कीर्तिपुर सन्देशय् झीसं चाहिँ छगू झीगु कीर्तिपुर विशेष धयाः चाहिँ प्रत्येक हप्ताय् चाहिँ झीगु पिहां वयाच्वंगु दु। अले व जुइबलय् चाहिँ झीसं गथे जुल धाःसा वितरण याइम्ह मनू नं झीत अन म्वाःल, अले न्युज संकलन याः वइम्ह मनू नं म्वाःल, फोटोग्राफर नं म्वाःल, मखु ला। व जूगुलिं कम से कम स्वम्ह चाहिँ छम्ह कर्मचारी, स्वम्ह कर्मचारीत बीगुपति जुन आर्थिक भार खः, व चाहिँ कम जुइकेगु लागि चाहिँ जिमिसं व गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वंगु दु धाःसा, थ्व चाहिँ राजनीतिक पूर्वाग्रह कथं वःगु निर्णय धकाः नं धयाच्वंगु अवस्था दु नि। अथे ला मखु। अथे ला मखु थें च्वं। आः जिं धयागु तर छिकपिन्त ला मिडिया ला माः हे जुल नि। मखु, जिं धयागु खँ चाहिँ छितः गथे लगे जुल का। व प्रवाह ला, सूचना ला प्रवाह यानाच्वंगु मखु, सूचना प्रवाह ला यायेमाः। कीर्तिपुर सन्देशपाखें प्रवाह जुइच्वंबलय् नेपाल भाषां नेपाली प्रवाह जुइच्वंगु अवस्था, छिकपिं गन गन वनाबलय् अन अन थ्यंगु अवस्था दु, अवस्था ला। व पक्का नं आः छिं जुन मेगु पत्रिका बीच्वन धकाः जुल, व ला अन थ्यनीगु अवस्था ला मरु जुइ। मखु, थ्यं। व पत्रिका झी आः व कीर्तिपुर सन्देश चाहिँ आः व भतिचा कीर्तिपुरय् चाहिँ भतिचा यक्व प्रकाशित जुइगु पत्रिका चाहिँ खः, मखु ला। व जूगु कारणं आः मखु झीसं भविष्यय् चाहिँ व यानावनी नं सोचे यानागु दु। आखनं धाःथें तुं हे छगू आः नगर सन्देश हे हिसाबं चाहिँ झीसं यानावनी धयाः नं झीसं सोचे यानागु दु। तर व मजूतले त चाहिँ आः त चाहिँ झीसं व हिसाबं व कीर्तिपुर सन्देशय् चाहिँ झीसं चाहिँ प्रकाशित यानाच्वनागु झीगु गतिविधित। थ्व स्वयां न्ह्यःयागु कार्यकालय् च्वंपिं चाहिँ लिपांगु अवस्थाय् न्हूपिं जनप्रतिनिधित चाहिँ मिडिया स्वयां भचा तापाक च्वनीगु छगू ह्याबिचुअल जूगु खः ला गथे खः, जस्तै गुलि नं जनप्रतिनिधित न्हापा न्हापा चाहिँ कीर्तिपुर नगरपालिकाय् नं विभिन्न समयलय् चाहिँ अन पत्रकार सम्मेलन, अन युति ज्याखँत बारे चाहिँ अन ब्रिफिङत अझ जुइगु यानाच्वंगु। तर लिपांगु अवस्था अझ ब्रिफिङ युति ज्याखँत जुयाच्वंगु भतिचा छ्वालयाच्वंगु अवस्था खने दु नि। छु धयादी? आः थ्व चाहिँ अथे का झीसं प्रत्येक महिनाय् यायेगु धयाः चाहिँ झीसं सोचाइ चाहिँ मतया, छाय्धाःसा प्रत्येक महिनाय् अपडेट जुइ मखु छु, छुं नं ज्या। व हे खँ चाहिँ पटक पटक, पटक पटक दोहोरे यायेगु जक जुइ। व जूगुलिं जिं अन च्वंपिं कर्मचारी पासापिं नाप नं सल्लाह याना। कर्मचारी पासापिं नाप नं सल्लाह यानाबलय् वय्कःपिन्सं नं छगू हिसाबं झी आः मना आवश्यकता अनुसारं याना वंसा बांलाइ धइगु चाहिँ वय्कःपिन्सं नं खँ तःगु जुयाः झीसं आः सायद झीसं मेगु हप्ताय् चाहिँ तयेगु हिसाबं चाहिँ कुतः यानाच्वनागु दु। आः वं झीसं थ्व बय्‌सिं 2 महिना न्ह्यः चाहिँ छगू याना, उकिया न्ह्यः झीसं झीगु नगरसभा सिधये धुंकाः छगू यानागु जुल। आःयात ला चाहिँ झीगु स्वक्वःगु चाहिँ झीगु पत्रकार भेटघाट कार्यक्रम जुइ। किपू नगरपालिकां चाहिँ अन कीर्तिपुरय् अन छगू खेलकुद मैदान दय्केगु धकाः धयागु अवस्था दु। व खेलकुद मैदानय् चाहिँ पःखाः वा वःबलय् पःखाः दुगु अवस्था। व पःखाः दुगु अवस्था, व पःखाः हानं पुनर्निर्माण बांलाक जुइच्वंगु अवस्था खने मदुनि। गुकथं ज्या जुइच्वंगु अन दु? अब पःखाःया विषयलय् चाहिँ भतिचा गथे व भचा विवाद नं ब्वलन धकाः धइगु खँ न्यन। विवाद जक खँ मखु कि, उके व पःखाः चाहिँ व ब्वति धुंकाः व छगू ल्यान्डस्लाइड धाः अथवा हरेक छु हिसाबं व पःखाः चाहिँ छगू हिसाबं जुन आःया अवस्थाय् वये धुंकाः चाहिँ झीसं चाहिँ अन छगू आः छानबिन समिति धयाः नं झीसं दय्का। आः व अन चाहिँ टेन्डरं नं ज्या जुयाच्वंगु दु। आः व स्वयेबलय् चाहिँ व पःखाः जक जुल। तर व पःखाःके स्वंगू हिसाबं ज्या जुयाच्वंगु दु छु। छगू सुरुके चाहिँ छगू टेन्डर प्रक्रियां ज्या जुयाच्वंगु दु। अले पछिल्लो चरणय् चाहिँ निगू व उपभोक्तां ज्या जुयाच्वंगु जुल। अले आः लिपा व पःखाः जुन व पःखाः चाहिँ ग्वतल, उबलय् तक ला व ज्या तक हे सम्पन्न मजूनिगु छु व। फर्म तयातःगु हे पःखाः ग्वतःगु जुल नि सा। व जूगु कारणं आः झीसं, झीपिं चाहिँ छानबिनया क्रमय् तिनिगु। आः सकेसम्म झी नगरपालिकापाखें थुइत चाहिँ सल्लाह याना वनेमाः। मतलब कम से कम अन हे च्वंपिं उपभोक्ता पासापिन्सं चाहिँ याःगु, उपभोक्ता समितिं चाहिँ यानातःगु ज्या व न्हापायापिं जनप्रतिनिधितय्गु नं छगू गौरवया योजनाया रूपं चाहिँ व कयाः चाहिँ व सुरुवात याःगु चिज। आः व चिजत चाहिँ झीसं अन नगरं हे छगू सल्लाह यायेगु हिसाबं छगू याना छ्वयेमाः धइगु पति चाहिँ जिमिसं लगे जुयाः झीसं चाहिँ अन छानबिन समिति प्रतिवेदन मब्यूनि? छानबिन समिति नं दय्काः, छानबिन समिति प्रतिवेदनय् नं झीसं छलफलया क्रमय् हे व चाहिँ अख्तियारय् थ्यंगु दु व फाइल। धइगु मतलब अब अख्तियारय् चाहिँ सुं यहाँ कीर्तिपुर प्रति एकदम माया दुपिं मनूतय्सं, कीर्तिपुर प्रति चाहिँ एकदम छगू बांलाःगु सद्भाव दुपिन्सं चाहिँ छगू अख्तियारय् चाहिँ व रिपोर्ट चाहिँ तःगु दु। अले अजू कारणं आः व चाहिँ अख्तियारय् थ्यनाच्वंगु अवस्था दु। अजूगुलिं आः अख्तियारं छुं हे निर्णय मब्यूतले झीसं चाहिँ उकिया विषयलय् छुं हे धाये मफइगु अवस्था। धइबलय् अख्तियारया निर्णय झीसं पीमालीगु अवस्था। हजुर। आः लिपांगु अवस्था झी ज्याझ्वःया नं यक्व ई ला मदये धुंकल। लिपांगु अवस्थाय् छगू विवाद ब्वलंगु धइगु चिज बुंगद्यः व अन उति फल्चाया अन कीर्तिपुर व अन बुंगद्यःया अन दय्‌कूगु अवस्थाय् विवाद ब्वलनाच्वंगु अवस्था दु। व पुरातत्व विभागपाखें अन जुन व देगःत लिका धकाः धाइगु निर्देशन वये धुंकूगु अवस्था दु। तर किपुली आः तक नं अन यथावत जुइच्वंगु अवस्था दु। र पानेजुतय्‌सं चाहिँ अन लिमकातले अन वनाः चाहिँ पुजा याः वनेगु मखु धइगु वय्‌कःपिन्सं ख्याच्वः बियाच्वंगु अवस्था दु। थ्व नजरयात छिं गुकथं स्वयाच्वनादीगु दु? आः थुकेत चाहिँ जिं गथे धाये धाःसा, पुरातत्व विभागं चाहिँ छगू महानगरत चिठी ब्यूगु खः। कीर्तिपुर नगरपालिकायात आः तक आधिकारिक चिठी धयाः गनं नं आः तक वःगु मदुनि। अले बरार्थ धयाः अन च्वंगु सुखी गःछेँ समाजत चाहिँ ब्यूगु खः। मला। आः व जूगु कारणं यानाः नगरपालिकाया आधिकारिक धारणा धायेगु बेसिनं जिगु खँ चाहिँ गथे धाःसा, छाय्‌धाःसा झीत चाहिँ गनं नं थ्व खँ मवःनिगु कारणं झीसं आधिकारिक धारणा चाहिँ झीसं मदय्‌कूनिगु जुल। तर जिगु चाहिँ खँ छु धाःसा, व चाहिँ छगू समस्या ला किपू नगरपालिकाया नं समस्या खः नि। व चाहिँ छु धाःसा, छगू चाहिँ समुदायं याःगु चिज खः, छगू अन सुखी गःछेँ समाजं चाहिँ याःगु चाहिँ चिज खः व, मतलब वय्‌कःपिन्सं चाहिँ आः पटक पटक हानं थ्व ला थौंयागु खँ नं मखु जुयाच्वन। थ्व चाहिँ 75 साल निसेंयागु चाहिँ खँ जुयाच्वंगु छु। 75 साल निसें अन मूर्ति तयेगु, अन चाहिँ व याकः मिसा व झी मछिन्द्रनाथयागु चाहिँ मूर्ति तयेगु धयाः वय्‌कःपिं नाप अझ व पानेजुपिं, आदरणीय पानेजुपिं नाप हे सल्लाह जुयाः हे व ज्याखँ चाहिँ न्ह्याःगु जुयाच्वन। न्ह्याःगु जुयाच्वन। अले लास्ट आवरय् जुन व काः वनीगु समयके झीत नगरपालिकायात चाहिँ छगू काः वनीगु समयके चाहिँ झीपिं नं अन, छाय्‌धाःसा लः ला नायो, थन नगरपालिका लः तयेगु जुल। व जूगु कारणं नगरपालिकाया नं प्रतिनिधि दःसा बांलाः धयागु हिसाबं झीपिं चाहिँ नगरपालिकापाखें चाहिँ झीपिं नं वनागु जुल। अथे जुनि आः थ्व थ्वयागुपट्टि मखना छगू सम्पदायागु खँ धाःगु, छगू चाहिँ अनयागुपट्टि सम्पदा संस्कृतियागु खँ धाःगु समुदाय नाप नं जोडे जुइ। अथे जुनि व समुदाय नाप चाहिँ स्वानाः चाहिँ ज्याझ्वः चाहिँ यायेमाः थें चाहिँ जितः लगे जू का। थुकिया लागि चाहिँ अब थ्व विवाद ज्यंकेत धकाः चाहिँ यल महानगरपालिकाया प्रमुख किपू नगरपालिका झायादीगु जुल। व छिकपिन्सं समाधान यायेगु, छिकपिनिगु समन्वय समाधान यायेगु धकाः नं छुं खँत जूगु खः। व खँत चाहिँ गन थ्यन ले? व छन्हु मिटिङ सिधः क्वचाःगु खः ला कि गथे? व खँ चाहिँ गथे धाःसा, आः वय्‌कःपिं चाहिँ थन झीथाय् समाधान यायेगु लागि धयागु खँ बेसिनं वय्‌कःपिं चाहिँ आः थन झी थन च्वंपिनिगु चाहिँ भर्सन छु खः ले? आः वय्‌कःपिन्त ला अन च्वंपिं पानेजुपिन्सं चाहिँ वय्‌कःपिन्त छगू ज्ञापन पत्र चाहिँ बुझे याःगु जुयाच्वन। अले वय्‌कःपिं चाहिँ आः थन कीर्तिपुरयागु अथवा चाहिँ व सुखी गःछेँ नगरपालिकाया नं भर्सन न्यंगु खः नि। सुखी गःछेँ च्वंपिनिगु चाहिँ छगू खँ छु खः ले धयागु मतलब बुझे जूगु हिसाबं चाहिँ वय्‌कःपिं वःगु खः। तर आः थ्व धाःगु ला छगू छु धाःसा छगू धार्मिक सहिष्णुतायागु खँ जुल। मतलब अय्‌जूगुलिं थुकेत चाहिँ झीपिं सकलें च्वनाः छगू सकारात्मक हिसाबं चाहिँ समाधान यायेमाः धयागु पक्षय् चाहिँ झीपिं दु। तर पानेजुपिं ला व लिमकातले ला वय्‌कःपिं ला अन पुजा याः वये मखु धकाः ख्याच्वः बीच्वंगु अवस्था दु नि तारन्तार। कन्हय् ला 1600 वर्ष न्ह्यःनिसें चले जूगु इतिहास ला दीगु अवस्था ब्वलन नि। उकिया लागि ला नगरपालिकां ला अभिभावकत्वया भूमिका ला म्हितेमाःगु अवस्था खः व ला ठिक हे खः। आः व विषयलय् आः छलफल चाहिँ जुयाच्वंगु दु। तर आः झीसं नं थःगु आधिकारिक धारणा ला झीसं मदय्‌कनि। तर आः अवश्य नं झीगु नं आः नगरपालिकाया आधिकारिक धारणा चाहिँ कथं झीगु बने जुल ला, व अवश्य नं झीसं चाहिँ थ्व हे यायेगु धयाः झीसं जुइ जुइ। तर आः तकया खँ चाहिँ छु धाःसा अन समुदाय नं चाहिँ मला अन समुदाययागुपट्टि हे खँ चाहिँ झीसं न्यनेमाः धयागुपट्टि हे खँ खः। मला, तर आः उकेत चाहिँ हानं अनयागुपट्टि जक खँ मखु। आः कीर्तिपुरय् धाःगु ला छगू धार्मिक सांस्कृतिक रूपं झीसं कीर्तिपुरत छगू विकास याना वनेगु धयागु हिसाबं झीपिं न्ह्याःवनाच्वनागु दु। छगू पर्यटन क्षेत्रय् चाहिँ अनयागुपट्टि सांस्कृतिक सम्पदात चाहिँ छगू म्हसीकेगु, पिने नं आः झीगु आन्तरिक जक मखु कि विदेशी पर्यटक तक नं झीसं व अनयागुपट्टि सांस्कृतिक सम्पदायागुपट्टि चाहिँ म्हसीका क्यना चाहिँ झीसं मतलब व पर्यटकत हयेगु धयागुपट्टि चाहिँ झीगु छगू दीर्घकालीन छगू योजना नं दु जुल। अले व जुइक जुइक नं हानं आः थ्व चिजं चाहिँ हानं मखना मेगु छगू साम्प्रदायिक छगू द्वन्द्व चाहिँ झीसं नं चाहे मजुया। वैमनस्यता फैले जुइ। अज्याल व द्वन्द्व चाहिँ झीसं चाहे मजुया मला। व जूगु कारणं आः झीपिं चाहिँ छगू सरसल्लाहया हे चरणय् तिनि। आः गयो किसिमं चाहिँ झीपिं न्ह्याःवनेमाली धयागु अन च्वंपिं छगू सम्पदा विज्ञ, अन च्वंपिं संस्कृतिविद्पिं नाप चाहिँ च्वनाः छलफल यानाः चाहिँ जिपिं चाहिँ न्ह्याःवनेगु जुइ। झी ज्याझ्वःया दकलय् अन्त्य अन्त्य थ्यने धुंकूगु अवस्था दु। दकलय् अन्त्यय् छुं धयादी माःसा छिं थःगु खँ तयादी फइ। आः थुलि झीगु पति थन कीर्तिपुर नगरपालिकाया पति आः गुलि नं गतिविधित जुयाच्वंगु दु, व खँ चाहिँ थन मिडिया मार्फत चाहिँ कनेगु ज्या चाहिँ जुल। उकिया लागि जिं आकनं लगायत आकनया टिम दक्वसित नं यक्व यक्व सुभाय् बी। अले दक्वसित नं जिं कीर्तिपुरय् छगू निमन्त्रणा नं याये। झीगु कीर्तिपुर यक्व हे न्हापाबेसिं नं आः यक्व हे परिवर्तन नं जुइ धुंकूगु दु। झीसं अन चाहिँ आन्तरिक नापनापं छगू विदेशी पर्यटकत नं हयेगु, अन चाहिँ हयेगु लागि चाहिँ झीसं विभिन्न अनया पति फल्चा, पुखू लगायत न्ह्याः अनया पति संस्कृति, अनया सम्पदा, मतलब चाहिँ क्यनेगु लागि चाहिँ झीपिं एकदमै अन छगू तयारीया अवस्थाय् चाहिँ झीसं चाहिँ व यानाच्वनागु दु। कम से कम जिमिसं चाहिँ एकदम न्हाचः शिक्षा व स्वास्थ्यया खँ ला झीसं ल्हाये लाना। तर रोजगारीया पति हिसाबं चाहिँ एकदम अःपुगु पति मखना झीसं कम जक लगानी यानाः, कम जक मेहनत यानाः चाहिँ झीसं छगू आय आर्जन याये फइगु पति क्षेत्र धाःगु पर्यटन नं खः। अय्‌जूगुलिं झीसं चाहिँ आन्तरिक व बाह्य पर्यटकत चाहिँ एकदम भित्रे यायेगु पति, दुथ्याकेगु, कीर्तिपुरय् दुथ्याकेगु पति चाहिँ झीसं चाहिँ व प्रयास चाहिँ झीसं यानाच्वनागु दु। धइबलय् मूर्त संग्रहालयया अवधारणा। हजुर, हजुर, हजुर। हजुर, उकिया लागि आः झीसं पर्यटन बोर्ड नापनापं पर्यटन विभागय् नं झीसं खँखि नं ल्हानाच्वनागु दु जुल। व जूगु कारणं यानाः छुं समय लिपा हे झीसं चाहिँ अन कीर्तिपुरय् चाहिँ आः गुलि नं आः झीथाय् कीर्तिपुरय् वयाच्वंपिं पर्यटकत धाःगु चाहिँ छगू चाहिँ बहि नयेगु, मतलब छगू खाजा नयेगु। फुड टुरिज्म, फुड टुरिज्मया लागि जक यक्व वयाच्वंगु दु ला। तर अनया गुलि नं व सम्पदात दु, व प्रत्येक सम्पदाया पति चाहिँ छगू महत्व छुट्टै दु, छगू इतिहास छुट्टै दु, छगू। अय्‌जूगुलिं आः व इतिहास नं झीसं मतलब छगू अन वःपिं पर्यटकतय्‌त चाहिँ कनाः, कन्हय् चाहिँ वय्‌कःपिन्सं चाहिँ अझ मेपिन्त नं छगू अध्ययन यायेगु थाय् चाहिँ अन दय्‌केगु, मतलब छगू चाहिँ स्वः वय्‌केगु पति चाहिँ वातावरण बने यायेगु लागि चाहिँ झी कीर्तिपुर नगरपालिका चाहिँ व हिसाबं नं झीपिं न्ह्यःने वनाच्वनागु दु। अय्‌जूगुलिं सकल आः थ्व स्वयाच्वंपिं सकल दर्शकवृन्दपिन्त चाहिँ कीर्तिपुरय् छकः चाहिँ एकदम चाःहिउ वयेगु लागि, अनया पति चाहिँ संस्कृति सम्पदा चाहिँ छगू म्हसीकः वयेगु लागि चाहिँ जिं दक्वसित नं अनुरोध नं याये। हस् त, समय व संवादया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछाना। हजुर, छितः नं यक्व यक्व सुभाय्।